फेसगंश ताल के अंदर बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जे आयल पंजवीह हज़ार किस्त लाइ मुस्तैक औरतूं रुली वियूं ताले अंदरि को बि सेंटर न हलियो डिवाइस होल्डर डिवाइसूं खणी गुम थी विया एस एस यू जी रिपोर्टर रफ़ीक़ुमरो मूजिब बरसाति मुतासिर मिसकिननि जी मदद लाइ आयल पंजवीह हज़ार रुपियनि जी क़िस्त ॾियण लाइ चांग टेक्नीकल कॉलेज ऐं डिग्री कॉलेज करूंडीअ जा सेंटर बंदि आहिनि मालूम थियो आहे त मुस्तक औरतुनि जे पैसनि मां कटौती करण ते पका चांग सेंटर मां टे डिवाइस होल्डर गिरफ़्तार थियण डिवाइस होटरनि पंहिंजे डिवाइस जा सॉफ्टवेयर कराए ॻोठनि में चारि खां पंज हज़ार रुपिया कटौती करे रहिया आहिनि मुतासिर औरतुनि सेंटर बंदि थियणु ख़िलाफ़ु ऐं चारि खां पंज हज़ार कटौतीअ ख़िलाफ़ु एतजाज कंदे मेहराण हाइवे ते धरणो हणी पेसा ॾियण मुतालबो मलकाणी शरीफ़ जो आर डी यारहं वटि एम एम डी पर ढोरीअ खे ॿिनि हंधनि तां लॻियल हथराधू घारनि मां हिकु घारो बंदि ॿियो बंदि न थी सघियो पाणी मलकाणी शरीफ़ जे टिनि ॻोठनि खे ॿोड़े छॾियो एस एस न्यूज़ रिपोर्टर विशाल रेबारी मूजिबि घारा चारि ॾींहं खां वहणु करे पाणी यूसी सुमन सरकार दे बंगार मेहराब चांडियो ख़ुर्शेद आराईं नाज़िम जट मुबारक गुजर ऐं सांई बख़्श चांडियो समेत वीहनि ॻोठनि में दाख़िलु थियण करे ॻोठाणा लटपड़ाइणु करे शाखुनि जे कपिड़नि ते वेही रहिया महिराक चांडी ॻोठ में ॿेड़ियुनि ज़रिए ॻोठाणा पंहिंजे सामान ऐं ॿार ॿच्चा ॿाहिरि कढी रहिया आहिनि परां ढोरीअ जे घारनि खे बंदि कंदड़ अमिलो टिनि ॾींहनि में फ़क़ति हिकु घारे खे काठियुनि जो ॼार ॿधी बंदि करे सघियो आहे पर ॿिए घारे जो कमु न हली सघियो आहे पराणोरीअ जे लॻल हथरादू घारनि जो केस बि पिंगरियूं थाणे ते ॻोठाणे जी फ़रियाद ते नव नामालू माण्हुनि दाख़िल कयो वियो हो पर अञा में का बि अॻु कोटिजी विटो टंडो मस्ती ॻोठ ख़ान ऐं भरपासे वारनि इलाइक़नि मां बरसाती पाणीअ जो नेकाल न थियणु सबबु गैस्ट्रो ड्रायरिया मलेरिया ऐं ॿियूं बीमारियूं फहिलजणु लॻियूं आहिनि ॻोठु मलंग मंगरियूं में गैस्ट्रो सबब मासूम निगरी दुआ ज़हरा फोत वई एस एस रिपोर्टर अदनानु हैदर लुंड मूजिब इलाइक़े में ॿिया केतिरा ई तोड़ी नंढा माण्हू मुख़्तलिफ़ मर्ज़नि में मुब्तला आहिनि रहवासियुनि सिंध हुकूमत ऐं वस वारनि खां फ़ौरी तौर ते नोटिस वठी मेडिकल जूं टीमूं इलाइक़नि में फेज़गंज वेझो करोड़ी भरिसां अली नवाज़ वाह खे ॻोठु हाकिम अली रतड़ वटां वीह फुट घारो पइजी वियो एस एस न्यूज़ जे रिपोर्टर रफ़ीक़ूमरो मूजिबि ॻारो पवणु सबबु ॻोठु हाकिम अली रतणु मुकमल तौर ते पाणीअ हेठि अची वियो फेज़गंज ऐं आसपास जे सवें ॻोठनि समेत शहर जे ॿुॾण जो ख़तरो पैदा थी वियो आहे ॻोठाणनि जो चवणु घारो बंदि न कयो वियो नुक़सान थी सघे थो जरवार वेझो गुज़िरियल ॾींहुं क़तल थी वियल नौजवान जे क़त्ल जो केस दाख़िल न थियो मकतूल जे वार सनहत जांच कयो आहे एस एस यू जे रिपोर्टर जावेद बोज़दार मूजिब ॻोठ मांधल बोज़दार में बरसाती पाणीअ जे नेकाल वारे मामले तां लुंड बिरादरी जे हथियार बंदनि हथां क़तलु थी वियल शाहिद ॿोज़दार जे क़तल जो केस दाख़िलु न, न थियणु ऐं पुलिस पारां जवाबदारनि ख़िलाफ़ का बि कारवाई न करण ते कयो मकतूल जे वारसनि अलाह वरायो बोज़दार भुरल बोज़दार परवेज़ बोज़दार ऐं ॿियनि पुलिस खे चुता ॾिनो त अॻिते जेको नुक़सानु थियो हुन जी ज़िम्मेवारु पुलिस हूंदी मोरोटाउन कमेटी में बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जी क़िस्तमा एजेंट पंद्रहं सौ खां ॿ हज़ार कटणु लगा एसएस न्यूज़ जे रिपोर्ट परवेज़ चांडियो मूजिबि मुस्तैक बोर्ड मुतासिरीन जे आयल पंजवीह हज़ार क़िस्तमा एजेंट पंद्रहं सौ खां ॿ हज़ार सर कटौती करे मिसकिन औरतुनि दाहूं कंदे एस एस पी नौशरु फ़ेरोज़ ऐं डी एस पी मोरो खां मुतालबो कयो आहे त डिवाइस एजेंटनि खे गिरफ़्तार करे इंसाफ़ कयो वञे ख़ैरपुर में पंज ॾींहं अॻु बी सेक्शन थाणे जे हदि वांड पाड़े मां मुंबई ना पुरस्लार नमूने अॻुवा थी वियल पोरियत जो पतो न पइजी सघियो एस एस यूज़ रिपोर्टर मोहसन भट्टी मूजिब ऐतिजाज जी अॻुवाणी ख़ान कांधड़ो मोहम्मद नवाज़ कांधड़ो फ़याज़ अहमद शुएब कांधड़ो ऐं ॿियनि कई हुननि चयो पंज ॾींहुं अॻु वांड पाड़े मां दुकानु हलाईंदड़ नौजवान कामरान अहमद कांधड़ो हुननि चयो पंज ॾींहं अॻु वांड पाड़े मां दुकानु हलाईंदड़ नौजवान कामरान अहमद कांधड़ो पंहिंजे दुकान जो सामान वठण लाइ बाज़ारि लाइ निकितो त वक़्त ताईं घर नाहे पहुतो ऐं पूरिसार नमूने अॻवा थी वियो आहे हुननि जो चवण हो त थाणे ते इतलाह ॾेई एन सी बि दाख़िल कराई आहे एस एस पीअ सां मुलाक़ात बि कई आहे पर पुलिस कामरान जी ॻोल्हा में का मदद न थाणोबोलाखान में बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जो सेंटर मुसलसिल से टिनि ॾींहनि खां बंदि हुजण ख़िलाफ़ु औरतुनि जे एतिजाज खां पोइ अक़लीअी मामलनि जे सूबाई वज़ीर ज्ञानचंद इसराणी नोटिस वठंदे सेंटर जो दौरो कयो एस एस न्यूज़ रिपोर्टर राशिद नवाज़ मूजिब सूबाई वज़ीर सेंटर में थाणोबोलाखान तालके जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि आयल औरतुनि मुलाक़ात करे सेंटर बंदि हुजण जा सबब मालूम कया ऐं औरतुनि जूं सेंटर खोलण जी ख़ातिरी बि कराई उन मौक़े ते सूबाई वज़ीर ज्ञानचंद इसराणीअ जो चवण हो त पेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम सेंटर खोलण लाइ डिप्टी कमिशनर ड्याम शोरो सां ॻाल्हि ॿोल थी आहे हिकु ॿिनि ॾींहंनि में सेंटर खोलायो वेंदो गम्बट नेशनल हाईवे नूरानी होटल साम्हूं पंजाब जे शहरु ओकाड़ा खां डॉक्टरनि जी हिकु टीम बरसाति मुतासिर मरीज़नि जो चेकअप कयो एस एस यू जे रिपोटर मुरीद हुसैन टांवरी मूजिबि डॉक्टरनि जी टीम रिलीफ कैंप में मरीज़नि जो चेकअप कयो ऐं मुफ़्ति दवाऊं पिणु ॾिनियूं उन मौक़े ते डॉक्टरनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो आहे त असां पंहिंजी मदद पाण तहत पंहिंजे ख़र्च ते सिंध में बरसाति जे मुतासिर लाइ पंजाब खां आया आहियूं बरसाति मुतासिर माण्हुनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो आहे त असां शुक्रगुज़ार आहियूं पंजाब जे डॉक्टरनि जा जेके पंजाब मां अची असांजो मुफ़्त में इलाजु कनि था बाक़ी सिंध हुकूमत त सिर्फ़ु पंहिंजा पेट भरण में पूरी आहे नाज़रीनि वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ ॾिसंदा रहो एस एस न्यूज़ असांजे चैनल खे लाइक ऐं सब्सक्राइब करणु विसारींदा